कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शं स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ
कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा
सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं
स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा
ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी।
कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा
सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं
स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा
ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी।
ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा
सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं
स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा
ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी। ॐ कालिका घोररूपाढ्या सर्वकामप्रदा शुभा सर्वं देवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे। ॐ ह्रीं ह्रीं स्वरूपिणी च ह्रीं ह्रीं सं हं गिनी तथा। ॐ ह्रीं ह्रीं शं शां स्वरूपा सा सर्वदा शत्रुनाशिनी।